बाप रे बाप, आज इतना तेज गर्मी पड़ता कि देहिया टप टप पसीना चुहता। ए बाबा पंखा का खरीद के कहाँ ले जाता हो? अरे बाबू ले जाती अपने पतोहिया खातिर के बहुत तेज गर्मी लगेला। ए बाबा तू तो बड़ा ठीक बाबा हो, अपन पतोहिया पंखा खरीद के देता हो। एठे हमार बाबू रवा सरवा अपन पतोहिया बेनवो ना खरीद के देला। अरे बाप रे बाप, ए पतोहिया हई देख तोरे खातिर का खरीद के लाइल बानी। अरे बुढ़ाऊ, हमारे खातिर तू पंखा लेला, बहुत बढ़िया कैला पंखा लिया देला। हमें बहुत तेज गर्मी होत रहा। ए पतोहिया हमहू के बहुत तेज गर्मी होत रहल, अब ले आ देले बानी पंखा और चला के पूरा जरा दे पड़ दे रवन के लंका। बुढ़ाऊ हमारे ये नहीं समझ में आता, तुम्हारे पास ते कुछ नहीं रहल ना, तू कहाँ से पैसा पौला पंखा खरीद के लैला है? ए पतोहिया ई बताते जलेबिया कमाए के 2000 रुपया दे लली। हाँ बुढ़ाऊ देले रानी। अरे उहे आवत तो के देवे खातिर हम ही रहिया में छोड़ के पंखा खरीद के लेके आइल। करे बुढ़वा, हम पैसा देले रानी ऐसी खरीद पंखा ले ले। हाँ ले ले।